ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रदेश म आज सबो धार्मिक स्थल के अलावा गार्डन अउ स्टेडियम खोले गिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह केंद्र सरकार ले प्रस्तावित विद्युत संशोधन बिल 2020 ला ए बेरा स्थगित करे के आग्रह करीन हे। अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह आज केंद्र सरकार के एक बछर के कार्यकाल पूरा होए म बिलासपुर म व्यक्तिगत संपर्क अभियान के शुरुआत करीन। अब समाचार विस्तार ले। देश भर म लॉकडाउन के सेती बंद रहे धार्मिक स्थल, शॉपिंग मॉल, रेस्टोरेंट, होटल अउ कार्यालय ह आज ले फेर खुल गे हे। एमा सुरक्षित दूरी बनाए राखे समेत जम्मो दिशा निर्देश के पालन करना जरूरी होही। कंटेनमेंट जोन म कोनो भी प्रकार के छूट नइ दे गे हे। नियम के मुताबिक धार्मिक स्थल म सिरिफ उही मनखे मन ल प्रवेश दे जाही, जेखर मन म संक्रमण के लक्षण नइ होही। प्रसाद बांटे के संगे संग मूर्ति अउ धार्मिक ग्रंथ मन ल छुए म घलो मनाही हे। उहें, मास्क लगाए या चेहरा ढाके अउ 6 फीट के सुरक्षित दूरी बनाए रखना जरूरी हे। एती प्रदेश म आज सबो धार्मिक स्थल के अलावा गार्डन अउ स्टेडियम खोले जात हे। गाइडलाइन के अनुसार स्टेडियम म अंदर होए वाले खेल नइ खेले जाही, सिरिफ मैदान वाले खेल के अनुमति रही। उहें, सुरक्षा ल देखत हुए swimming pool, gym, auditorium, shopping mall अउ मल्टीप्लेक्स नइ खोले गे हे। इही बीच मुख्यमंत्री के रायपुर आवास म विधायक विकास उपाध्याय के संग 31 पंडित मन ह शंखनाद अउ मंत्रोच्चार के संग श्री बघेल के आभार व्यक्त करीन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहीन कि कोरोना वायरस ले बचाव बर मंदिर मन म मास्क अउ सैनिटाइजर के संग निश्चित दूरी के पालन जरूरी रूप ले करना होही। छत्तीसगढ़ म आज समाचार लिखे जाय तक कोरोना संक्रमित 11 झिन नवा मरीज के पुष्टि होए हे। एमा कांकेर जिला ले पांच, बेमेतरा अउ कोरिया जिला ले तीन-तीन मरीज मिले हे। उहें, पाछू रतिहा 20 झिन नवा कोरोना संक्रमित मरीज मिले रहिन। प्रदेश म अब 834 मरीज मन के इलाज अस्पताल म चलत हे। राज्यपाल अनुसुईया उइके ह किहीन हे कि राज्य के आने-आने जगह म बनाए गे क्वारंटाइन सेंटर के व्यवस्था म सुधार करे जाही, संगे संग सामुदायिक संक्रमण ले बांचे बर ठोस उपाय करे जाय। राज्यपाल ह आज राजभवन म प्रदेश म कोरोना संक्रमण के स्थिति अउ ओखर ले बचे के उपाय के संबंध म एक ठिन उच्च स्तरीय समीक्षा बइठका म कहिन हे कि क्वारंटाइन सेंटर म माईलोगिन, लइका अउ सियान मन के सुविधा के विशेष ध्यान रखे जाय। ए बेरा म राज्यपाल ह क्वारंटाइन सेंटर म अउ कोरोना संक्रमण ले होए मउत म संबंधित परिवार ला उचित मुआवजा दे जाय के बात घलो कहिन हे। सुश्री उइके ह कहिन कि जउन प्रवासी मजूर आए हे, ओमन ला ओखर मन के कौशल के आधार म बैंक के माध्यम ले बिना गारंटी के ऋण उपलब्ध कराए के पहल करे जाना चाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह केंद्र सरकार के प्रस्तावित विद्युत संशोधन बिल 2020 ला ए बेरा स्थगित करे के आग्रह करिन। श्री बघेल ह एखर बारे म केंद्रीय विद्युत राज्य मंत्री स्वतंत्र प्रभार आर.के. सिंह ला चिट्ठी लिखिन। अपन पत्र म ओमन कहिन हे कि ए संशोधन बिल म क्रॉस सब्सिडी के प्रावधान किसान अउ गरीब मन के हित म नइ हे। किसान मन ला बिजली म दे जाय वाले सब्सिडी यदि जारी नइ राखे गिस, त ओखर मन के आगू फसल के सिंचाई ला लेके परेशानी हो जाही। प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री अउ भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह केंद्र सरकार के एक बछर के कार्यकाल पूरा होए म बिलासपुर म व्यक्तिगत संपर्क अभियान के शुरुआत करिन। एखर बाद डॉक्टर सिंह ह भाजपा कार्यालय म पत्रकार मन ले गोठबात करत हुए कहिन हे कि ए अभियान के तहत भाजपा के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन प्रदेश भर के 25 लाख घर म पहुंचही अउ केंद्र सरकार के योजना अउ उपलब्धि के जानकारी दीही। उमन ह कहिन हे कि अभी के बेरा म जनसभा अउ रैली करना संभव नइ हे, एखरे सेतिर भाजपा कार्यकर्ता मन दू-दू के संख्या म लोगन मन के घर म पहुंच के प्रधानमंत्री के संदेश ल पहुंचावत हे। उहें, डॉक्टर सिंह ह छत्तीसगढ़ सरकार ऊपर हर मोर्चा म विफल के आरोप लगात हुए सरकार के खिलाफ अभियान चलाए के बात घलो कहिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बाचे समाचार कोति। केंद्रीय कार्मिक अउ प्रशिक्षण विभाग, डीओपीटी, ह सबो सरकारी कर्मचारी मन ले कोरोना संक्रमण के फैलाव ला रोके बर कार्यस्थल म सुरक्षित दूरी बनाए राखे अउ साफ सफाई के नियम के पालन करे बर कहे हे। जारी निर्देश के मुताबिक, लोगन मन ला सार्वजनिक जगह म जहां तक जरूरी हो सके, उहां कम से कम 6 फीट के दूरी बनाए रखना होही, मास्क लगाए या फिर चेहरा ढांकना होही। लोगन मन ला साबुन ले घेरी-बेरी हाथ धोए के संगे संग सबो कर्मचारी मन ला आरोग्य सेतु ऐप डाउनलोड करके एखर उपयोग जरूरी रूप ले करना होही। प्रदेश म शिक्षक भर्ती के सूची जल्दी जारी करे के मांग ल लेके धमतरी जिला के व्याख्याता, शिक्षक, सहायक शिक्षक अउ व्यायाम शिक्षक मन ह मुख्यमंत्री के नांव म जिला शिक्षा अधिकारी ल ज्ञापन सौंपिन हे। जानबा के मुताबिक, व्यावसायिक परीक्षा मंडल डहार ले व्याख्याता, शिक्षक, सहायक शिक्षक, व्यायाम शिक्षक अउ प्रयोगशाला सहायक शिक्षक के कुल 14,580 ठिन पद म परीक्षा ले गे रिहिस। फेर एक बछर होय के बाद घलो सिरिफ परीक्षा के परिणाम जारी करे गे हे। उहें, सत्यापन के प्रक्रिया अभू भी जारी हे। आदिवासी मन के उत्थान बर जीवन भर संघर्ष करइया जननायक बिरसा मुंडा के काली पुण्यतिथि हे। ए बेरा म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह श्रद्धांजलि दीन हे। मुख्यमंत्री ह अपन संदेश म कहिन कि बिरसा मुंडा के साहस हम सबो बर प्रेरणा के स्रोत हवय। आदिवासी मन ला उखर मन के अधिकार अउ स्वाभिमान दिलाना ही बिरसा मुंडा ला सही श्रद्धांजलि होही। रायपुर के उरला इलाका म अवइया जवइया लोगन मन ले मारपीट करे वाले निरीक्षक ला छुट्टी म भेज दे गे हे। उहें, रायपुर के वरिष्ठ पुलिस अधीक्षक आरिफ शेख ह ए मामला म विभागीय जांच के आदेश दीन हे। बता दन कि काली सोशल मीडिया म उरला थाना निरीक्षक डहार ले अवइया जवइया लोगन मन ले मारपीट के वीडियो वायरल होय रिहिस, जेकर बाद मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो ट्वीट करके कहे रिहिन हे कि ए प्रकार के घटना अमानवीय हे, जेला स्वीकार नइ करे जा सकय। प्रदेश म अवइया 24 घंटा के भीतर कुछु जगह म हल्का बारिश होय अउ गरज चमक के संग बूंदाबांदी होय के संभावना हे। उहें, कुछु जगह म आकाशीय बिजली घलो गिर सकत हे। मौसम विज्ञान केंद्र रायपुर के विज्ञानी एचपी चंद्रा ह बताइन कि एक चक्रीय चक्रवाती घेरा पूर्वी उत्तर प्रदेश अउ पूर्वी मध्य बंगाल के खाड़ी के आसपास हवय। एखर प्रभाव ले एक निम्न दाब के क्षेत्र अवइया 48 घंटा म पूर्व मध्य बंगाल के खाड़ी म बने के संभावना हे। एकर असर ले मानसून के 2-3 दिन म प्रदेश म पहुंचे के आसार हे। इही बीच, आज प्रदेश के राजनांदगांव म मझनिया बाद तेज हवा के संग जोरदरहा पानी गिरिस। उहें, महासमुंद अउ कोरिया जिला म घलो बरसा होय के समाचार मिले हे। एती, बलरामपुर जिला के बसंतपुर थाना क्षेत्र के अंतर्गत मुरकौल गांव म पाछू संझा गाज गिरे ले दू झिन लइका मन के मउत होगे, जबकि एक मनखे ह झुलस गे। अउ अब थोरकिन समाचार सार म। सुकमा जिला म किस्टाराम इलाका के वेलकनगुड़ा क्षेत्र म माओवादी मन ह एक ठिन रोड रोलर म आगी लगा दिन। दुरूग जिला म एक झिन कारोबारी के घर म चोर मन 9 लाख रूपिया नकदी समेत 11 लाख रूपिया के सामान ला चोरी कर लेन। राजनांदगांव जिला म लालबाग थाना क्षेत्र के अंतर्गत घोरगा गांव म पुलिस ह जुआ खेले के आरोप म छह झिन मनखे मन ला पकड़िन। एखर तीर ले 1.25 लाख रूपिया समेत चार ठिन मोबाइल फोन घलो जब्त करे गे हे। अउ रायगढ़ जिला के चंद्रपुर राष्ट्रीय राजमार्ग म आज होए सड़क हादसा म एक झिन मनखे के मउत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म आज सबो धार्मिक स्थल के अलावा गार्डन अउ स्टेडियम खोल दे गीस हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह केंद्र सरकार ले प्रस्तावित विद्युत संशोधन बिल 2020 ला ए बेरा स्थगित करे के आग्रह करिन हे। अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह आज केंद्र सरकार के एक बछर के कार्यकाल पूरा होए म बिलासपुर म व्यक्तिगत संपर्क अभियान के शुरुआत करिन हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।